तिल्दा म महादेव के भक्त मन निकालिन कांवड़ यात्रा। विधायक अनीता योगेंद्र शर्मा ह क्षेत्र के जनता के खुशहाली के कामना करिन। रायपुर के धरसीवा विधानसभा क्षेत्र के अंतर्गत आने वाले ग्राम पंचायत के तेंदेश्वर नाथ महादेव मंदिर से कोला धाम तक आज कांवड़ यात्रा निकाले गिस। ये कांवड़ यात्रा में दूर दूर से आए हुए महादेव के भक्त मन शामिल होइन। कांवड़ यात्रा के श्रद्धालु मन ले धरसीवा के विधायक अनीता योगेंद्र शर्मा ह घलो मुलाकात करके उनखर से आशीर्वाद प्राप्त करिन। ए बेरा म विधायक अनीता योगेंद्र शर्मा ह किहिन कि कांवड़िया मन के आशीर्वाद, ओमन के मनोकामना अतेक ताकतवर होथे, ओमा महादेव के शक्ति शामिल रहिथे कि जौन भी कांवड़ यात्रा में शामिल होथे, ओकर भी मनोकामना अपने आप पूरा हो जाथे। ए बेरा म अनीता योगेंद्र शर्मा ह प्रदेश अउ खास तौर से धरसीवा के आम नागरिक मन के खुशहाली अउ समृद्धि के कामना घलो करिन। ए कांवड़ यात्रा में दूर दूर से आए हुए श्रद्धालु मन महादेव के जयकारा लगात हुए शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।